आप लोग के आशीर्वाद से आज वो गाड़ी आ गई। इससे पहले आप लोगों के बीच में वो थी, उसके पहले ये थी, उसके पहले ये थी। और पापा के लिए तो 2-3 गाड़ियाँ घर पे है जो पापा घूमते हैं, बट इतनी महंगी नहीं थी। बट अब पापा इतनी महंगी गाड़ी में घूमेंगे हमारे। बाबूजी है अब बैठा, हम लाइव बनी, दुनिया लाइव देखा था, 13,000 लोग देखा था। तो के कैसन लगा था? तो के गाड़ी इतना महंगा गाड़ी को चाबी ले रहा था। हमरा तो इतना खुशी बा। 2 मिनट रुक जाइए। कौन बाप महतारी हो गई, बेटा बेटी आगे बढ़ी तो ओकरा के देख के ई करी। हमरा तो इतना खुशी बा बेटा कि हम तो आशीर्वाद देते बानी। पब्लिक पंच के भी कर जोड़ के कह चली कि ये बेटा के आशीर्वाद दी कि हमार लड़ला बेटा कहीं भी रहे तो चंगा रहे। रुवल के आशीर्वाद के अब जरूरत बा कि रुवल दी आ बेटा के आगे बढ़ाई। कितना लोग कहेला कि तारा घर में सोना नहीं खे। ओहो, सोना तो देखी लोगी, सोना तो है सोने लू हो। तारा कति सोना के बा, तारा कति सोना के बा। हमारा खातिर सोना तो तू ही बड़ो। सोना तो हमार खुद ही बड़े। सोना हमारा का होई जो वैसे सोना तो हमारा सामने जो वैसे झलकत रहे, इनका से बढ़ के सोना का बा। हर वो माँ बाप खातिर ओकर बेटा बेटी ही सोना होला, संपत्ति होला, धन होला। तो जे भी ये बात के कहेला, हम अपने पापा खातिर जीवन के हर वो चीज। ओ जगह कई गो गाड़ी बाड़ी सब पापा? ओजग 2 गो गाड़ी बाड़ी सो वही। ट्रैक्टर कई गो बाड़ी सब? ट्रैक्टर 4 गो बाड़ी सो। मोटरसाइकिल कई गो बाड़ी सब? मोटरसाइकिलो 4 गो बाड़ी सो। अब बताई। माटी काटे वाला एगो बिया, फिर कहीं माटी उठा के है बिया वो बढ़ले बिया। कमी हमारे यहाँ के जरती भवानी रोवल के आशीर्वाद बा। हमारा बेटा के नसीब बा जे आसमान में खिल खिल के आ रहल बड़े, जा रहल बड़े। सब पंच के आशीर्वाद बा। हम कहब कि जे रोवल के कर जोड़ के कहतली कि बेटा के कभी भी आशीर्वाद हमारा बेटा के दे हम लोगी। तो सबसे ज्यादा प्यार केकरा से करल? हमरा से कि बाकी 6 गो भाई सन? सब भाई के प्यार अलग बा। आ तू सबसे छोट बेटा बड़ो तो तू हमार लाढला होगा, करेजा के टुकड़ा होगा। हर तहरा से जे वैसे हमार नाम जौन बात हो दुनिया में उजियार बा। और लो तो बात भाई खेती गृहस्थी हेले होने में लोग झुराइल बा। बाकी बाबू तू पंच के सेवा में हर जगह लागल बड़ो। आ माई के कृपा, माई बाबू के हाथ, आ पंच के हाथ तेरा सर पर बा। तहरा कोनो